हमार संगति यार वो तो इनविटेशन वीडियो कॉल पे देने कुछ तो गोरबोरी रे बाबा। अब बताओ हमार गिफ्ट के चीज हरला सामान सामान अल्लाह का करब अब हम कहत तो बानीनु तो हमरे सिखाई खैर ठीक बा छोड़ी सामाजिक चीज दूसरा सामाजिक चीज हुई हमरा तो बुझाल कि कोनो इज्जती कलाकार करबो बोलौले बने हालांकि कलाकार इज्जती बोलौले बने लेकिन कोरसवा लगता है बेइज्जती बड़े सो छरदवाली पर चढ़ के घर के माई बहन महिला लोग के समाज भी देख रहल बा तब मर्यादा में रहे के चाहिए गायक के कैसन होके के चाहिए दूसरा के इज्जत के अपन इज्जत जाने के चाहिए माने के चाहिए ई मायके में ऐसा ऐसा शब्द बात का प्रयोग करो तारे सजावा अब कहां दिन तक खाना बनो रे रसोई में कहती है कि काथी के तसवादे नहीं खे बतावा ने रउआ सब सुन के कैसे रह गल बानी हमरा इहे बर्दाश्त नहीं हो फिर एगो और कौन द बात कहले हस अरे तहनी के बाप माई संस्कार नहीं खेदेले मारी मुंह पर ई का मतलब ई मतलब का ई नेटू अपन करत रही आना अखललिया तहनी के लाज लागल ह कि ना पहले ही ए सिखले बरस अरे लाज लागल ह कि ना कहां का होता इहे का बेल फूफा के द्वार पर नहीं घनु गाओ कुछ अरे मजा आएगा बीरू आज आता ना अश्लील बोलले हस एगो हई बा हई खामा धइले बाबू खामा में काहे मुड़ी ओरल बड़ाओ ना हई खामा में आओ हाउ देखी हाउ जन बोला तो उल्टा सीधा फंस गया सीएम खाली कह रहा है हई मुंह धइला त अच्छा जगह है ही जा मुंह ध देले बा लाज नहीं खतार लोग कोनो ब्याह जी तारा के तो ना कहम तू शब्द ना बोल रहा लेकिन एगो बात कहला कि चैता उठानी भल बा प्रदुमन परदेसी के घर बनाता रोशन जी घरे सुतल न रहल दिन भर एबर पटना हम चैते के रिकॉर्डिंग को के कैसेट गा के आनी है दिन भर घरे सुतल न रहल तई कह के उठानी तहार घर बनाता हमार नहीं के घर बनाता उल्टा चोर कुतवाल को डांटे आ लंगटा गांव भ कपड़ा बांटे शेर भर खेसारी लेके चली घुंसारी तलफल तलफल आ पहले घानी डलवावे ला बेचैन हो गल बड़ू एगो बात जान लो तकरार छिड़ल बा त तकरार चली भरपूर जवानी में तलवार चली ए महफिल में माजा हम तरीका से ले यहां मर्जी बस हमार चली गावा तारा गावो लेकिन यो ध्यान दो कि तारा अगेंस्ट में क्या बा हमार नाम है प्रदुमन परदेसी एक खाली मिजाज बना के जेकरा के रेल दिल फिर रेलवावे लेकिन ना रह जाला तूड़ा तारा ये अलग के बात बा बनो जो त तुरंत बिगाड़ दे अश्लील शब्द का प्रयोग ना काहे बड़े भाग मनुष्य तन पावा सुर दुर्लभ सदा ग्रंथ ही गावा बड़ा भाग से ही मनुष्य के तन मिलल बा काहे ना गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में लिख दिल कि बड़े भाग गधा तन पावा बड़े भाग हाथी तन पावा बड़े भाग कुत्ता तन पावा आखिर मानस में क्यों लिखा गया कि बड़े ही भाग मनुष्य तन पावा ये बड़ा भाग से मिलल बा 84 लाख जोनी भ्रमला के बाद में एक बार इंसान में जन्म होई अब हमें तो निके लागल बड़ा सके ओनिए लाग रही भजन कीर्तन में ध्यान दलो निमन कर्म करबा त निमन जोनी में जेबा न त बाउरू कर्म करबा त सुअर ओर के जोनी में चल जेबे खाली 10-12 भाई भी बोलो खाली लगबा लोग कचड़ा छोड़ दी रोए लगे हम तो तने कहो अरे की बड़ा भाग से तनवा पवला मन के तरंग मार लो हां यो बोलत रहलसी बड़ा भाग से तनवा